मोरे गुरु बाबा तोरे साजा के झंडा। चरण मना ला गुरु बाबा के। जय सतनाम संगवारी हो, आज हमन आए हवन गुरु बालक दास बाबा के कर्म भूमि बोड़सरा धाम म। चला त दर्शन करे बर चलथन। ये हरे बाबा के पुराना मंदिर, जहाँ बाबा जी के खड़ाऊ रखे हवय संगवारी हो, खड़ाऊ अउ गद्दी रखे हे। ये ह पूरा मेन जय स्तंभ कहा बोड़सरा बाड़ा के देख सकत ह, बहुत बड़े जय स्तंभ हे। अगल बगल में छोटे से मंदिर टाइप बने हे, जेमा कुंड जैसे बने हे अंदर तक संगवारी हो। मोर बेटा मन ह कुंड ल झांक झांक के देखत हे, कैसे हे कहिके। अब हमन आ गए हन मेन मंदिर। मेन मंदिर म देख सकत ह गुरु बालक दास बाबा जी के। हम सब मेन मंदिर म बाबा के दर्शन करत हन। देख सकत ह बाबा जी के गद्दी जोत हर जलते हवय संगवारी हो। अउ मोर बेटा ह देखत हे, वीडियो बनात हे कहिके। देख सकत ह संगवारी हो, ओकर पापा बहुत टाइम होगे पूजा करते हवय। अउ गद्दी ल देखात हवं मैं ह आप मन ला, वहाँ बाबा जी के खड़ाऊ रखे हवय, जोत जलत हे। अउ बाहर के नजारा देखात हवं, बाहर म का का हवय तेन ल। ये देख सकत ह बाबा जी के ओकर बारे में लिखाय, सोमवार के दिन बलिदानी राजा बाबा जी के दानदाता मन के नाम लिखाय हे। मेन गद्दी वाला आप मन ला एकदम करीब से दिखात हवं, देख सकत ह। जोड़ा जैतखाम हे, बाबा जी एक साइड, एक साइड गुरु बालक दास बाबा हवय, जोत जलत हे। मैं हर यहाँ के दूर से फोटो वीडियो बनात हवं संगवारी हो, दूर से वीडियो बना के दिखात हवं, पास जात हवं, सब साइड घुमा के दिखाहूँ, कैसे दिखही आप मन, कैसे लगही जरूर बताहा। देख सकत हो मेन मंदिर ला भी अउ ये पुराना मंदिर ला भी, सब ला दूर दूर से नजारा दिखात हवं, ताकि सब एक साथ दिखे। दूर म पास म रोड बने हे, देख सकत हो, रोड ह अइसन हे, किनारे किनारे ल पूरा सफेद रंग से पोताई होए हवय, मस्त लगत हे। मोर बेटा मन तो उही जग पानी पिए बर लग गए हवय, हाथ धोते, बढ़िया पानी बहत हवय। महू आ गए, चला रे भाई कहिके। देखो वहाँ सांस्कृतिक कार्यक्रम होथे, बहुत बड़े जगह हे। बस एला हमर समाज के मन ला आगे बढ़ाए के जरूरत हे, सहयोग करे के। त सब मिल के हमर समाज ला आगे बढ़ाओ, अउ जेकर से जतना हो सके अपन समाज बर दान करा संगवारी हो, ताकि एहर अउ ज्यादा प्रसिद्ध हो जाए, अउ ज्यादा चमक जाए, अउ ज्यादा बहुत सारा बाबा जी के मंदिर जय स्तंभ मेर बन जाए, जो खाली जगह हो बाउंड्री वाल बन जाए। एखर बर हम सब मिल के सहयोग करबो। आप सब मन भी जतना हो सके सहयोग करव, ताकि हमर जो जय स्तंभ हे, हमर जो बोड़सरा धाम हे, तेन ह अउ आगे बहुत प्रसिद्ध हो जाए। मोर बेटा मन ह फोटो खिंचा के देखत, फोटो खिंचाए बर खड़ा होगे, मोर फोटो खींचा के पोज दे के खड़ा हो गए हे। ऊपर तक दिखात हवं संगवारी हो, सब साइड हरा भरा मस्त हवय। देखिए, आए हैं बाबा जी का घर से हम लोग। बाबा जी के चरण में चढ़ा। वो आरती में रख देंगे। हाँ। हमारे बाबा बाल बाबा जी बालक दास। बालक दास बाबा। हाँ। तब बोला कब्जा करे, हम ले रहे, वैसे ही ताकत मिले, कि कभी नहीं देवत, कभी शासन और कुछ साथ देवत। सही, तभी तो। ऐसे होवत हे। अब कुछ आवत होवत हे ना सामाजिक। बाबा ह जो इहाँ के पुजारी हे, तेन हर यहाँ के बोड़सरा धाम के बारे में बतात हे, त मोर बेटा छोटे वाला ह परेशान करत रहिस हे, "चलो ना, चलो ना घर," ये ते। देख सकत हव, बड़े जिद करत हे घर जहाँ। ये सबसे पुराना मंदिर हे, त एला थोड़ा से जूम करके पास से नीचे ऊपर तीनों खंड ला दिखात हव संगवारी हो। इहू म पास म नीचे म छोटे से कुंड हेवय, जो मंदिर दिखत हेवय, ओकर नीचे म कुंड हवय। मैं ह देखे हव संगवारी हो, अउ आप मन ला अउ भी दिखात हव, दूसरा मंदिर, तीसरा, ऐसे करके ऊपर तक। मेन मंदिर के जो मेन जैतखाम हे, तेमे मोर लइका मन ह आके देखत हे कुंड म, कुंड म। इन तीनों झन मिल के देखत हे, दोनों कुंड म का का हे, घूम घूम के देख सकत हे, चारों मुड़ा ले घूमत हे। जय स्तंभ के चारों मुड़ा घूम घूम के देखत हे, एमा का हे, ओमा का हे, फिर पूजा करत। मोर बड़े वाला बाबू ला बोले हव, "जूता ला निकाल बेटा, जूता पहिन के रिहिस त।" देख सकत हव आप मन ला भी कुंड ला एकदम पास में जाके दिखात हव, ऐसे कुंड बने हवय। संगवारी हो, जय सतनाम संगवारी हो। लइका मन भी आगे झांके बर, तो हम चिल्लात हन, कुंड म गिर जाए, एकदम पास में मत जा, काहे कुंड के दरवाजा खुला हे। देख, छोटे वाला वो बदमाशी करत हे जाए बर। फिर तीनों जी प्रणाम करे लगिस। बहुत ही बढ़िया, बहुत बहुत, मोर पास शब्द नहीं संगवारी हो, इतना अच्छा हेवय। आप मन एक बार बोड़सरा धाम जरूर जावा संगवारी हो, अउ बाबा जी के दर्शन करके आवा। गुरु बालक दास बाबा के कर्म भूमि हे। देख सकत हव, आगे जमीन हे, वहाँ अउ भी बनने वाला हवय, जेमा का बोलथे, जब सांस्कृतिक कार्यक्रम होथे, मेला लगथे, तब दीदी बहिनी मन रात के रुक के सांस्कृतिक कार्यक्रम देखथे, ओकर बर व्यवस्था हे। एती बर मेन मंदिर कना आगे हन, पुजारी संत धनऊ दास जेन कुटेला वाले आए बाबा मन ह, मतलब मंदिर में लेके जात हे। देख सकत हव, जय सतनाम संगवारी हो। हम मन जय सतनाम संगवारी हो, हमन माँ बेटा गोल गोल घूम के फेरा लगात हन, बाबा जी के दर्शन करत हवन, चारों मुड़ा ल घूम के देखत हवन। ओकर बाद ये पीछे साइड संगवारी हो, ओ सामने साइड, सामने साइड जाके बाबा जी के चरण म माथ नवाथन। दू ठी मंदिर बने छोटे छोटे, दोनों मंदिर के गेट, एक के गेट ए साइड हे, एक के गेट दूसरा साइड हवय संगवारी हो। वही राजा दे रिहिस तेन भैला हाँ, के। सब रिहिस वहाँ। उहाँ भैला बाबा ह जब हम गड़ाए रिहिस हे। हाँ। जेन बखत वो गिस तेन बखत। वो बखत दे, तेन बखत जब कटवा ली, जब वो बाबा जी वहाँ हत्या हो गए। औरा बांधा हाँ। बाबा बालक दास। बालक दास हे। अब हाँ। ओकर सिर फोटो माड़े हे। हाँ। अब वही कुती ला बेटी लहुट के नहीं गई। अब वो घर में रहिस हे। अरे कोनो ह चौकीदार उंगली बरोबर रखे, चाहे ये वाले वाला, चौकीदार बरोबर। चाहे कोई नहीं उधर के कब्जा कर ले। दूसरा सब। वही ब्राह्मण है। ऐसे ढंग को रहे हो, तो बाबा जी की तीन मिल लगे पर माने कोई यही नहीं, सब अपन, अपन ओकर हाथ में आ गया। शासन प्रशासन ओकर हाथ ही। बाबा, हाँ, तो दोनों में घूमत फिरत मस्त रहो भाई, मस्त रहो, आनंद लो, बढ़िया रहो, जिंदगी औलाद बड़ी भाई, मस्त रहा। बाबा जी तोला छत्र छाया दे रहा है, मस्त पढ़ लिख, हैं? आप मन अभी मम्मी, भगवानी में का करत रहिस हे? ए, नहीं कर बेटा, पानी वानी मत डाल, गंदा पानी। कुल्ला उल्ला मत कर, मत गंदी बात। नहीं। पापा, एदन भगवान तपस्या करत रहिस। ए ले। बजवा दे, बजवा दे। शाम सुबह खुलथे के? हाँ, शाम। देखा मोला। कुछ खिला दो। बोड़सरा धाम। ले चालू करे। अब चालू करहूँ अब। अरे।